संगवारी हो, आज हमन गांव आए हन, मेड़पार सकेत गांव, मनियारी नदिया म कुछ कार्यक्रम रहिस, त आज हमन कुछ जनउला जनवात हन। जेन भी कुछ पूछहूं ओकरे उत्तर ल छोटू मन देही, जैसे अपन ज्ञान के अनुसार उत्तर ल देही। मैं पूछत हूं एकर मन से। बता विशाल, आए लुलु, जाए लुलु, पानी डर्राए लुलु का आंसर? हाँ। जूता। जूता चमड़ा के। कैसे में होई? आथे, लेकिन पानी में सर जी के नहीं करे। नहीं करे। हाँ, ठीक उत्तर दे हच। जूता। छितका कुरिया में बाघ नरियाए। जाता। हाँ, कैसे में छितका कुरिया में बाघ नरियाए, जाता? जाता में एहे ले गेहूं ला डारथन तो ऐसे पीसथन। हाँ। तो बस हे, तो हाँ। आवाज करथे, छितका कुरिया में बाघ नरियाथे। हाँ, अच्छा, बाघ नरियाए। हाँ। विशाल, कुछ बता, काटे में कटावा नहीं, भोंगे में भोंगावा नहीं, का चीज है? पानी। हाँ। काटबे त कटावा नहीं, भोंगबे त भोंगावा नहीं। हाँ। तो कुछ सवाल अउ पूछत हंव, मतलब जनउला, ओखर उत्तर देहू, ठीक है? पहले मैं मनोहर में ले शुरू करत हंव। मनोहर, बताबे, एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। ये जनउला ए लो, बतावे एखर उत्तर। एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती, हाँ। सास नकती, हाँ। तो घड़ी। घड़ी गलत। तैं बता धनीराम, एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। धनीराम, एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। घड़ी, गलत आंसर, गलत उत्तर। तैं बता विशाल, एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। छाता। छाता, कैसे में होई? पहले के जमाना में छाता के उपयोग करत रहिस। त छाता के उपयोग करथे, ठीक है, कैसे होई? 12 काड़ी रहत रहिस। अच्छा, 12 है, सही उत्तर दिसे, विशाल सही उत्तर दिसे। एक निसैनी के 12 पगती, नहीं जानी तेखर सास नकती। हाँ, झुकता नहीं। हाँ। सोच ले, मैं मनोहर साथ में, बता मनोहर, प्यार झुकता नहीं, छत्तीसगढ़ी मनवात कर। प्यार झुकता नहीं, हाँ। छत्तीसगढ़ी मनवात। तो एकर होही, माया हा कभू निहरा नहीं। हाँ, हाँ, एक नंबर के। है ना? मया कभू निहरा नहीं, हाँ। एक नंबर के उत्तर दे है। हाँ। तैं बता जी, धनीराम, पोंसे मुसवा खरही म आगी लगा दे। ओला हिंदी में मार डालना। No, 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 no. मुसवा, पोंसे मुसवा आगी लगा दी। हाँ, पोंसे मुसवा खरही म आगी लगा दिस। अरे, पता नहीं यार। हाँ, बता विशाल, पोंसे मुसवा खरही म आगी लगा दिस। हाँ, पोंसे मुसवा खरही म आगी लगा दिस, ओला हिंदी में अनुवाद करना है। हिंदी में? कोरा ले दे। पोसे मुसवा ह खरही ला आगी लगा दे। हाँ, ओला हिंदी में बोलना है। पोसे मुसवा ह पूरा धान ला काट दे। कुतर दे पूरा। हाँ। संगवारी हो, ए रहिस जनउला जेखर उत्तर छोटू मन देइसे, टाइम पास घलो होगे मनियारी नदिया के पार म। अब कैसे लगिस कमेंट करके बताहा। लाइक करहा, शेयर करहा, कमेंट करहा। हाँ।